मारीच काई, मन मारीच काई। तार खत्ती, थाम बेसको, थाम, थाम, थाम बेसको। काई काई अतरा भलो गोदा देना किचको माराडी। पण डोकरी काई काम रीन। गोदडी करे सारू ले जोन जमाईन मारा तेर कपडार गोदडी करान। अतरा भलो दिनी। चिंद्यार काई घरेम कमी हेतो काई? डोकरीने काई काम रीन देखला। मळनेरो बोजा आयो। करू। पाणी, पाणी जी हरो, तो शेंडी देखा, तो तरी गठडी मेलू छे एक खट्या। घरे कन तो आवगी छाई ताण रोई कता मर रोज को, याने बेमारी लागरीच को। कसाय जळी आळ हेणू, आज आळ चक्केरी ती। कशे ना? लाग रो येर वर लारा। देखारीची आता शेंडी आता तरी बीस सुट्टी कती। अरे रे, आंघोळ मेलेन पाणी तातो करेन जळी छे, जळी चली गई मायरेन 4-5 दाडा हे। आज आय सवार आय करी छे। तरी, ए भाऊ, तो घणो शिलो छ। तातो पाणी कुण मेल दाब मना। कामवाळ जळी येना लाकरण के लागो तो, वही काय काम दे, लक्ष दे रहो कोनी। कामवाळ एकाद बाई बी भेट जाय तो। कती दकारो कोनी मळनेरो बोजा है गोते याडी। करा डोकरीने काई काम छेचा। या, ई काई भारा बेसन काई करोची तांडरो? उच नी, उच दकाराचा। येरो दाडो कर नाकू येरो। अगं जणियाच बोजा लेऊ काय? बोजा। आता इथं नितार नाही दकारीच म्हणा। 4-5 दाडा एक तांडरी चली जना की मनशे मार जणी रे, जणी दकारीच। उगा बोल बिल लिहू मग, मार बीर दिया म्हणा। तू सको। आय, आय, तारो दाडा हे जात मारा। अतरा बोजा लेन आरी चू। हा? ए, ले, कुण छे बाई, काय, कुण छे बाई, तू मला का बोल रही छी? याडी। कधी काय, कुण छी तोन काय, काय बाटी बिटी घालू काय, कुण छी? दाडो हे जा, तो जय वर काय यारी कोणी? आई, तू छी काय, मन अभिषेक गोळा काय, मन अनु गाळी देवा, अनु बोले, दुसरं कोण तरी यायचं? तू जय छी करा, मन अभिषेक करायचं। हा, काय? बन, बन, बन। म्हणूच, म्हणूच। हा। काय मार सासू काय दिली काय मन यारी? चल, चल। आणि घण गंदुरती आहे, तो कतरा गंदुरती आहे रे? काळ हे की चाल, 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 काळ दकारची तू। हाव, काय ये, ये, ये मार सासू मार सर कपडा दिनी काय बकळे भले? हाव। ये, ये दिनी, ये काय दिनी काय लाडू? ये मग कोण दिनी, ये मग दिनीच मारी, ये ले लोके लागी तार, मालक्यान घाले ना। 5 वर्ष रेखट यात्रा बल दिनी काय? सब दे मिलती, वत जानता है, देख घर आबा, चल, चल, मत मार मातो। चल, हाव। काय, काय दिनी जको? खायन कोण नाही काय मार सारू? स, स, म, एम स, स। बरं, बरं, देखूच आम्ही आता। चल, मग आंगड्या मारसर काय काय लाई देखूच बापू। देखूच। मग तू काय कर, आंगड्या, आंगड्या एक लोट पाणी लागा म्हणे, एक लोट पाणी लागा। जो, जो, पाणी ला। मन तर तू कपडा देखूच। कपडा, कपडा दिनी मारसा असू देखूच। हा, हा। नवे नवे कपडा दिनी, हे शेड एक मारसर देख आप। सासू माती होती प्रेमच करत आहे, माती लाड करत होत रा। हा? ई काय छ? अरे केरे काय जुने फाटके तुटके वाटायला? अरे, अरे, हाय निकर? अरे तो जर निकर चटी। ई? अरे यार, असो काय छ ये? असे कपडा दच काय जमायला? यार, राम, काय छ? काय करण आरडा लगे? आय, अरे बरोबर काय, मातो खाय काय लगे काय मारे। Yes, yes. ई काय असं, असं जमायला दच काय? काय छ? ई काय छ? अरे, 4-5 वर्ष यार कपडा ससान मेल मेलती। ये जो करण गोदडी करे ना। काय यायचं मग? गोदडी करे ना घरे माई। गोदडी करण दिनी ती काय? हा, गोदडी करे। अशी, अशी घालूच बस काय? हा। उडी घाल, उडी, उडी, ये चुल्याम ले आता। असे कपडा घालूच काय मग? जको काय सोनं लाय हेती काय तमार सारू? का कोण लाय पच? हा? सोनं ला करण किती म्हणा? कशीन किती बस तू मायरे ना? हा? काय मायरे सार दुनिया दुनिया जाईन काय मग किती? मायरेन जावत मग आता, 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 आता काय मायरेन आता धणीर काय गेला यार ते एकलो बाटी नाकरो कत कपडा धोरो मग ठाम घसरो मग काय गेला याला मायरे? आपणे आचे सारू गीती मग। आपणे आचे, आपणे आचे सारू मायरे ना? होतं काय तो आज आपलं आता? आपण 4-5 वर्ष बाल बच्चा छक छे। हा, पच माराडी होत मसोबा पावत होते मसोबा। कर मग नवस करेन गीती मसोबा ना नवस किदी चु मग आपण सारे मन छोरा हे जाऊ करन। तू खेते मायर मसोबा नवस करेन गीती का शेजारी मसोबा नवस करेन गीती तारे? काय? तू को, तू गे, गे, हे नवस हे को का, हे को, नवस, नवस हे को का? हा, काय नवस किदी चु मसोबा ना? हा। आपणे संसार सारू केन गीती कोणी समजा मा लगाड वापरस संशय आजी। पत्तो ना जी, घर मसोबा कोणता काय तो उडी बाहेर मसोबा पूजन किती काय तो घरे मसोबा। आप सारी दुनिया केरे तो तर मसोबा पाव जास करन ताई, करन किती मा? पर भी मार सोबत करायचे थोडा जीव बीव लगायचो, ते कसं मसोबा पाव जास बसाय खेकार ताणी आचो मस्त। हा। तू तो बाहेर मसोबा पण गी ती, तू आता मुडी मसोबा कोनी देखेन गी ती तू? हा। तू दुसरं मसोबार काहीतरी खेळ खंडोबा करेन गी ती तू, बरोबर? याओ, काय करू बाई, मग नी आता मग काय करायचं म्हणू? हा? काय तू मग आपणे सारू करेन गी ती रे सारी? खरंच केरो। हा? आपणे सारू अतरा बेसच काय ओवडी? ती जावाचं, फुगू पडलं सोड डिग्री आवाचं। पच दवाई घेतली, खावा पिवा रच, नंतर मार मामी के लागी होता, मसोबा बापा नवस कर करन ताई। जो मसोबा नवस करू कर। या, मार कर मत कर। जो, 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 जो। म का जाऊ, म का जाऊ? जो, हाय, जो। म का जाऊ? ये घरेर सारी जत्री वस्तू काय हाय, चडी सुद्धा हाय, सब मार याडी बाप दे मेलेचा। काय? आणि मला केची जो जो करन ताई? आणि तू जो, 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 जो। उड, उड, मसोबा पाव करत, उड, उड, जो। जो। तरी याडी, ले, ले, जो, जो। माझे जाऊ, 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 चल जाऊ, चल। माझी ना दुरी अशा धळी कना। हा? जो, जो, तू निसा जाऊ, जाऊच की जायच नी, बीच नी, काहीच नी तू, जायच नी राहते ती। अब तो जाऊच नी अब। तू जा। काय करीची जको? जाऊच नी मग अब। हा, हा। यो, यो, रांड्या तारो जाडा हे जा। मन मारीची काय? मन मारीची काय? मन मारीची काय? मन मारीची काय? भाई काय करची कोणा? मन मारीची काय? मन मारीची काय? मन मारीची काय? ओय, थांब, थांब, थांब। भाभी। हा। तो जो आचे काम ले जातो तू। हा। आचे ठिकाण ले जातो तू। बे। वो थोरकर काही कमी छे चा। हा। तो लागे होता से पुरावाच। हा। काय? हा। फक्त तू काय कर, चिनगोर काम भगा। का मारी भाभी तू? तू हानू काय केरो छी, फालतू रोती काय बकरू? वो काय होतो, तू सारखं मार गुजी हमेशा। तू आचे काम कर ले तू, बला काम ले तू। तू सोयती कर तू। तू केस तो दमच काय? सोयती केस नाही काय? वर हाताजवळ भार, वर हाताजवळ भार पडवत। वर करा काम धंदा आचे दोन काम नाही ले तू ना। बे। गाडी तो निता सारी घणो तना नाखी रे, घणो मार दिनी। की उठ जाता बिजगीच को आजी। असे कपडा बी उडती मारी जसे फाटी तुटे लायचं मार सर, एक याची लायक कोनी। आणि काम बी होता। हातावर काम चालू सारो। कोनी ये आपला भाई भाभी लाय। तू ना भाभी लाय, भाभी। भाभी लाय काम रे, तू केला जो हाई लाय। हा, हा, हा। पण अब जरा काय कु रेट इथला? काय रेट सर? पण पूछूच मग। पूछ, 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 रेट पूछलं शे। भाभी, काय रेट? तू सारखं मार कशी म्हणा? शे गाल सुन मार, मार, मार। बना भेजो बळद तो हानू काय विचारू छी पचा? पण तो काम लाज, पण वो काय काम छे जो आंग दे करू ना आपण। सोयती केलो नी। पण केसो दम छे जमने ना। कामेर काय रेटचं काय ना, ते तार मुडो सुडागोच काय। की मी बघू करत ती डिग्री काय? जमच काय? काम शे जम जावाचं? बोल। काय? काम जम जाय काय शे? हाय, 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 माटी, हाय, बळ, बिळच काय, हानू काय केरो छी? काम म्हणजे भांडा फिंडा कशानं बाटणं का करेना, हाय। हा, जम जाय काय शे काम? कुछ काय नाही તમારો रेट, जरा मन फिक्स। रात्री म्हणजे फिक्स म्हणजे रात्री कायच अवघड वाजे वाटत मला। बाटणं का करेना? ए, नानक्या, जळी सप्लाय रोका, वरा, वरा, वरा। जळी सप्लाय रोका, करा की करे लोक? हा? भाभी, तू करावगी, करावगी तू। करावगी? हा? हाय लाय काय मार धणी सर, हाय लाय? हाय कोण लाय? कोणी तू काम करू दो, नेट पडू दो ना, जेती मग स्वयंपाक करेना, बैठा, ये केला काय तर जळी लांदा करत आहे। मग मला ठेपा लागत हो, केला हो। हा। मन केला हो, भ्या केला हो, एखादी छोड दे केला हो म्हणा। अहो, कामे सर, तू हेत्ती कोणी नाही, आता तू हेत्ती कोणी, चार पदार वर जामेल ती कोण काय तू, वर सर, कामे नाही येत, घर कामे लाय तर मग ये तू। अरे यार, तू करा ती भेशी, हाय करले को, कोणी उ काय करत बोलायचं काय? उ आगडा तो कोणी, उ दाढी करे काम करा, भेशी आब कर लगो, उ आब कर लगो। ए, कु काय तुम्हार घरा? वो तो, वो ये सर काम कराई थी, वो आपलं ये सर, मैं बोल हाय काम कर, विचार, विचार। थांब, थांब, कसे, कसे आहे ते कर चल मग। नाही, आव्हाने काम वाजवी फैनच्या। हा? पण नंतर किदूच मग, हा, कुठं काय? नंतर काम किदूच मग, हा, तू। मग काय भिकार भिकार छे नी, मग मोठे मोठे। अरे, तोरे बाबा, जो, जो भाई, जो, जो, जो भाई, जो। हानूच बलायत मग, तू हेत्ती कोणी नी? परबाती मारी ती जको चले गो तो काय तार? ए, कोण बुलाय तो रे? उठले तो। कोनी, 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 कोई देख ले, कोई देख ले, मने, कोई बार, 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 लोक देखे काय की, लोक देखे काय की, मार, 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 अरे, मारी। अरे, मन बचा, ए, शिवा, बचा, मार, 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 मार मत, मार मत, अबे। कोनी, अब कोनी लागा, अब कोनी लागा। अबे, कोनी, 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 पुगु पुढतार, कोनी, कोनी, आत्या। कोनी, कोनी, कोनी करा, कोनी करा, आता चला। जय सेवालाल भ्याव। कसं वाटतं तुम्हाला मारा कॉमेडी? हमने कमेंट करन नक्कीच कळा। आणि आपो घर रेताणी जमीन माहेर मेलताणी असे काही कुटाणा करावं मत, कारण की असे हाल व्हायचं, घरे बी फजित व्हायचं, भारे फजित हे जावायचं। तो तुम्ही या गोष्टी लक्ष करो। आणि आणखी एक गोष्ट, जी काही करेरच आहे, पुटेलार करेरच अंग दखाय। कोनी देखाय, सगळं कोनी। समोर दखाय रे। लारती हा, पण या जेर समोर आव जाव, जेर असे हाल होच। जेर आता आपण काय असे काय कर रे कोनी काय? पण किरी उघड होच, किरी हे नाही। जेर हे जाव जे असे हाल होच। तो उघड हे देरच कोनी है तम ठरावा। तो हमारे चॅनल ना लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करायला भूलोच मत आणि बेल आयकॉन घंटी दाब नको। मॅडम, तुम्ही काय केयरच? हा, ठीक छ, धन्यवाद। जे प्रकारे ती म धणीर आज हाय किदी चुक कोनी, कस्टडी लिदी चुक कोनी, धणीर भी आणि धणीन जे सपोर्ट करत आहो, नानक्या रे होत। दुसऱ्या व्हिडिओ माय नानक्यान भांडे वाचू मग। हा, हाय लक्ष में काढो। आणि मार तमने ना धतिंग कस वाटच कमेंट करो, लाईक करो आणि शेअर करो। ठीक छ, धन्यवाद। चालच, हानच सपोर्ट रहते तुम्हारो। जय सेवालाल।